जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी बजे हे सुबह के 4:20 हो गए हे रे, 4:20 हो गए हे। और मैं यहाँ जात हूँ, सरप्राइज है आप मन बर, मैं कहाँ जात हूँ। तो 4:30 के मोर बस है संगवारी हो, और मैं यहाँ जात हूँ कहीं। तो आप मन ह ब्लॉग में बने रहो, तो आप मन ला पता चल जाही मैं कहाँ जात हूँ। और अचानक से जात हूँ संगवारी हो, इमरजेंसी है। तो आप मन ला मैं यहाँ वहाँ पहुँच के बताहूँ कैसे आ गए हूँ अचानक से करके। और बने रहो फिर ब्लॉग में आप मन, है ना। ये दे पति देव ले उठा हूँ, छोड़े ले जावे करके। तो 4:30 के बस है संगवारी हो, और ये अभी उठत हे। तो फिर बस चढ़ के मिलता हूँ, मतलब। तो संगवारी हो, मैं जात हूँ तो पति देव बहुत दुखी हो गए हैं। तो दुखी हस कि नहीं हस, बता। तो मत जाना। हैं? तो मत जा। काली के बोले संगवारी हो, मत जा, मत जा करके, लेकिन जाल पड़ी। संगवारी हो, मूछ ला ज़्यादा उड़ात रहे तो इसे तोप के आवे थोड़ा। नहीं, मतलब जब तक मैं हूँ तब तक मूछ एकदम बराबर आ जा रही है नी। वैसे मैं तो लंबा ही जात हूँ। चला देखो, चल ना, बस छूट जाही। संगवारी हो, बस स्टैंड पहुंच गए हमन। देख तो पूरा अंधियार है अभी, रात ही है, बस नहीं आए है अभी। ना टाइम वही तो आ तो ना। ओ, मोर बहिनी आ गेले। खुश रह। ए बाबू, मैं देखबो। कितना बार फोन लगाते हो? तो कल भी नहीं आया, तो ठीक है, 12 बजे ले, ले। और पट्टी में कहाँ थी? पता ही नहीं, देखो। हाँ। तो संगवारी हो, मैं यहाँ पहुँच गए हूँ घर और अपन मंजिल में आ गए हूँ। मतलब मैं यहाँ कांकेर हूँ संगवारी हो, अपन मायके। देखे हो, माँ ला थोड़ा लग गए, एक्सीडेंट हो गई रहिस माँ के। तो मैं यहाँ ले थोड़ा दिन बाद आने वाली रही हूँ, तीजा तो आने ही वाली रही हूँ, लेकिन अब माँ ला लग गए तो जल्दी आ गए हूँ। अब अभी मैं फ्रेश हो जात हूँ संगवारी हो, फिर माँ से मिलाहूँ आप मन ला और लगे हो ला दिखाहूँ आप मन ला, है ना। चलो फिर मैं नहा धो के आत हूँ। तो संगवारी हो, अरे मैं आ गई हूँ कांकेर, अब बैठे हूँ अपन माँ कना। ए मोर माँ हरे संगवारी हो। माँ जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं यहाँ बता रहे हूँ, माँ के छोटे से एक्सीडेंट हो गए है, त हाथ में लगे है, माँ ला दिखा तो माँ। ए दे हाथ में लगे संगवारी हो, टाका लगे, पांच टाका। और कौन ठोकिस माँ? एक झन लड़का ना, एक जो दीदी स्कूटी चला एक जो दीदी साथ बैठे रहिस माँ हा, और फिर आत रहिस हे, कहीं गे रहिस वहाँ से, और फिर वो लड़का मन ह ठोक दिस संगवारी हो, तो माँ गिर गे। तो हाँ, सीधा हाथ में ही लगे हे। तो मैं हा थोड़ा लेट से आने वाली रहे हूँ तीजा में, 30-31 तारीख के आ रहते हूँ, लेकिन माँ गिर गे बोलिस तान मैं हा जल्दी आ गई ना, मैं देखे हो तोला। हाँ। त अभी ठीक है संगवारी हो, गनीमत ज़्यादा नहीं लगे, बस हाथ बस में लगे हे माँ ला। तो माँ हा थोड़ा से परेशान होथे, अउ आज बहुत ज़्यादा सूजन आ गए हे ये तरफ, ये दे पूरा हाथ में सूजन आ गए हे। और काम वाम तो कुछ कर नहीं पात हे माँ हा, तकलीफ होत हे ना माँ, दर्द होत हे। दर्द होत हे। और दर्द के दवा ये दे आ गए हे, बड़े दर्द के दवा है। मोर सुधरू बेटा देखो संगवारी हो, नड्डा खात हे और बैठे हे, और वहाँ ते मोर नानी बैठे हे। काय करते बेटा? लड्डू। मुआ कर दे, बाय कर दे। मुआ कर दे, मुआ कर दे। कर दे से, कर दे ना। नहीं करेगा? ए हा तो अभी चिन्हे नहीं है संगवारी हो, जब चिन्हे तब गोठियाही सब झन सन। तो फिर बने रहो आप मन व्लॉग में। अउ मम्मी के हाथ जल्दी ठीक हो जाए, सब झन हा दुआ करू भोलेनाथ से। संगवारी हो, देखो मोर सुंदरू बेटू आगे हे, लड्डू है मोर। अरे मोर छोटे बहिनी, अरे मोर माँ सोए हे। ले बेटा नाच के दिखा। ए मोरे पगली, सुन मोरे पगली, ए मोरे पगली। ले ना नाच ना तम मेचका। हाँ। ऐसा कौन नाच करे? अरे, अरे, अरे। वाह, वाह, मत बंद कर, मत बंद कर। ए, तुम कर दे। अरे। अब कर दे, अब कर दे। अरे, मुआ, मुआ। बड़ी मम्मी कर दे, अम्मा कर दे। अब कर दे, बड़ी मम्मी ना। मुआ। बड़ी मम्मी कर दे। मुआ, अरे। मुआ, बड़ी मम्मी कर दे, मुआ। हाँ, हाँ, हाँ। अब कर दे, ऐसे वाला पकड़ दे, ऐसे वाला, अब। नाचे बार उतरे। तो संगवारी हो, देख सकथो आप मन ह, ए करधन दिखात हे, मोर छोटे बहन ह ले हे नया करधन, तो मोला दिखात रहिस हे कि कैसे लगत हे करके। तो मोला तो बहुत पसंद आइस हे संगवारी हो, एकर डिज़ाइन बहुत ही प्यारा हे। और आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। पूरा लुक ऐसे दिखत हे, देख सकथो आप मन ह। बीच में थोड़ा बड़े से फ्लावर बने हे, बहुत ही सुंदर लगत रहिस हे सामने से देखो तो, और ज़्यादा सुंदर लगत हे। और ये पीछे जो है वो चैन लगे हुए हे, और एकर पहने के बाद भी लुक बहुत अच्छा आत रहिस संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस हे ए करधन ह, कमेंट करके जरूर बताहू। तो मम्मी देखना। चबा ले। जति बर मुंह नहीं ओती बर नड्डा करे। यम्मी है बेटा लड्डू। या। यम्मी टेस्टी है। क्या कर दे रे? दे मेरे को दे दे। दे मेरे को दे। नहीं देगा? नहीं देगा? तो संगवारी हो, अभी मैं यहाँ खाना चढ़ा देत हूँ और खाना ये एक कारण बनात हूँ, काबर कि माँ के हाथ तो लग गए और बना नहीं सके, और मोर दोनों बहिनी काम में गे संगवारी हो, मतलब एक झन सिलाई करे ल जाथे और एक झन हा डॉक्टर के क्लिनिक रथे ना, वहाँ पे का बोलथे, बहनी वो हा डॉक्टर के क्लिनिक में जाथे संगवारी हो, और जो का बोलथे नाम वाम नोट करथे ना, ओला का बोलथे मोला याद नहीं आथे, वही वाला काम करथे वो, तो रात के आथे तो लेट हो जाथे, तो मैं बना देथों खाना ला। तो अभी मैं मूली सब्जी बनात हूँ संगवारी हो, देख सकते हो मूली सब्जी बनत हे। और ये आगे हे चाउमीन, मोला बहुत दिन से चाउमीन खाए के मन करत रहिस, तो अभी मंगाहूँ भाई ला, अब मैं खाहूँ चाउमीन। तो आप मन बने रहो संगवारी हो ब्लॉग में। अरे हो, ए खात हे मोमोज। हमन अतिक भर रहेन त मोमोज नहीं जानत रहेन ना माँ। अउ एला देखो, मोमोज खात, मोमोज खात हे। हाँ, चाउमीन अउ मोमोज धर के बैठे रहे दादा। चाउमीन पार्टी चलत हे, देखो चाउमीन। क्या खा रहे बाबू? बाबू, चाउमीन पार्टी। कदी के? बाबू, खा ले। खा ना। पूरा खाऊं का देवा। काला डाल के उबाल रहा था, खट्टा खट्टा लगता है। टमाटर था। तुम्हारे मन मत। विनेगर, सिरका, खट्टा खट्टा लगता है। सोया सॉस वगैरह डाले रहते ना। मुरई भाटा सब्जी बन के तैयार हो गए और दे भात भी बन गए। मैं पसा लेथों, फिर मिलथों आप मन से। तो रात के बजत हे 11 और खाना वाना हो गए संगवारी हो। और आज मैं बहुत थक गई हूँ। सुबह 3:30 बजे से उठे रहे हूँ, 4:30 बजे बस रहिस हे, तो 3:30 बजे से उठे रहे हूँ मैं। हाँ, फ्रेश वगैरह होहूँ तो टाइम हो जाही करके। और मोला मिलिस हे 5 बजे बस, तो नहीं, 4:30 बजे ही मिल गे रहिस बस। तो मैं हाँ 12 बजे पहुँचे संगवारी हो कांकेर। बस इतना रोकते रोकते आथे ना, एकदम हालत ख़राब हो जाथे। और एकदम गंदा बस मिल गे रहिस आज मोला, बहुत ज़्यादा स्मेल आत रहिस हे बस से, मोला उल्टी भी होइस, तो शरीर थोड़ा से अच्छा नहीं लगत हे, मतलब थकान हो गए बहुत ज़्यादा, और उल्टी होइस हे ना तो और ज़्यादा बेकार लगत हे। तो आज के ब्लॉग यहीं तक रखथन संगवारी हो, मिलथों आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। इसने छोटे मोटे आज के ब्लॉग बना दे हों, आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक कर दू संगवारी हो, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर दू। तो मिलथन आप मन ला एक अच्छा से ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।